के करके पकड़ना का? भाई, जिंदगी कच्चे काटने यार हम तो। काट लिया भाई। यार, तू न्यू बता, तेरे टोटा मांग के है, तेरी घरआली है ना सरकारी लाग रही। अर तन्ने देख, हीरा बरगा यार मिल रहा। ओए, धरे पर ना पड़े। हाँ, तो ले लूंगा। देख, पूरी बता दी है, एक एक पैग और बनेगा यार का। भाई देख, इब और मेरे बस की बात नहीं है। के बात है, मर्द ना है के तू? मैं तो सोचू था एक बोतलड़ी और लेवांगे, तो इससे में है ना लुढ़कण हो रहा है। एक बात और है। हीरा। हाँ। तेरी भाभी ने कति न्यू ठाट करा रखे है भाई अपने। ओ भाई, इस बात पे बिगड़ जाके ठाट मैं करा रखे हैं ला। सुल्फा पर रखा है एक बार। या कौन क्यों? पागल है के? अरे असली मजे तो इससे आऊंगे, कते है ना जनाब। आया। कौन सा? अरे, दूर है। हैं? उरे, ये करण खातर नौकरी करते हैं, तेरा आंसर है। सब राम राम। भगा ले डंगर ले। राम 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 का बच्चा। तू रे, हैं? तो उरे खड़ा रे। गुस्सा क्यों रहा है? अरे, यो तो उजड़ रहा है, तू भी उजड़ेगा इसका गल्या। वो तो रांडा मलंग से तो के बिगड़े इसका, तेरे तो बालक रहो से। रांडा नहीं कहेगा बाबू, हीरा है यो। हाँ। हीरा से यो, हीरा से यो। हीरा भी नहीं भाई, डायमंड। खड़े हो ले ना जी तो मार दूंगा रे। खड़े। और तू रे। के? ओ, चल। आगे पछ फूल ले। और ओ, तो, करे इतने। ओ, गलती होगी, कर दे माफ। गलती होगी। तने ठेका दे दिया जी, बालक बिगाड़ने का। जो सारे बालक बिगाड़ दिए तने। देख तो, बिगाड़ा कोई नहीं, सारे सुधारे हैं। कदे बाहर जाके पीऊँ और अच्छे ते गाम गाम में पीऊँ, कम से कम तो सुधारे से ये। हाँ। सुधारे से ये। तो मैं तो कहूँ थोड़ी बच रही है, मार ले घूंट तू भी। अरे ठीक है, तेरे माँ बाप पहले मर गए, और ना तेरा यो हाल देखा तो और मरा ही वो है। यो तो गम है। वो एक गम से। मेरे माँ बाप मर गए और साला ये रिपोर्ट दूंगा थाना में। समझ गया? तेरे थाने के भीतर तेरे तुतले बांदर बरगे नहीं करवाए ना। ताऊ देख, तू मेरे बाप बरगा, तू थप्पड़ भी मार सका है मेरे, मैंने कूट भी सका है, लेकिन ना, दूर ना होइए मेरे तै कदे। तू, हाँ। तेरे लखन ते, तेरे मारू तो जी निकल जाएगा किते। ताकि ना मुंह इतना बगा दे। भर तो गया पानी। छान कर दी। जाए रहेगा, सबका नाश जा रहा है। अपने काम को करे ना, दूसरे ना उड़ जाए हांडे। के करण लाग रही है ये? कुछ ना, पानी भरा था माँ, इब घाम में गरम हो जाता, मैं छां में कर दूँ। ओ, तेरे बाबू के लत्ते धो दिए के? पंचायत में जाना उसने। सारा काम मेरे लिख रख्या के माँ? एक बात बता दे। हाय, सारे काम ने के काम हो रहा बेबे? इब डांगरा का तो मैं करके आई हूँ, हैं? वो तेरे तै न्यू कही थी कुर्ते पजामा धो के न उसका प्रेस मार दिए, पर वो भी काम ना करया। अब सुनवा दिए तू आनते ही भी। फिर घर में थोड़ा काम होवे के एकली ने, और कोई तो हाथ लाता कोनी एक काम के भी। क्यों जीजी, कौन ना हाथ लगाता? बराबर का काम करूँ, डांगरा का तो मैं करके आई, घर के तो तू कर सका है, हैं? अगर उनने भी मैं ही करवाऊँ आके ने, जीण दोगी ना जीण दोगी, गोड्या में मेरा दर्द रहन लग रहा। फिर भी मैंने सोचा रहा घर में कलेश ना हो, कलेश ना हो, काम मैं करवा दूँ, कोई बात कोनी है। ये कुर्ता पजामा भी तेरा सुसरा आके धो के पहरेगा के? माँ, मैं तन्ने ना कहती, उस मेरे जेठ ने देख लियो के छेछर पूरे ना होते, दिन में 10 जोड़ी बदले है लत्ते, कितने अक धोऊं, प्रेस करूं। अर एक वा महारानी है, वा तो प्रेस टांग के लिकड़ जा है तड़की घर तै। तू कहना के चाहवे है, हैं? मेरा छोरा तेरा दिमाग खराब कर रहा है। अरे घर में तो रहेगी तो काम तो करेगी, इब उसकी भी तो नौकरी लाग रही है, वा प्राइवेट धंधा ना करती, ठीक, सरकारी नौकरी लाग रही है, उसने छोड़ कर घर क्यूकर बैठ जाएगी? तू घर न रह है, तू काम में हाथ बटा सके है, इब सोकी चला जा, उसके भी तो काम करती होगी, तू बराबर में उसके भी कर सके है। चल काम मैं कर दूंगी यार, फिर नखरे भी तो उठ। कदे नखरिया ना रोवे है, कदे कामा ना रोवे है, तेरा ये समझ में ना आता, तू करना के, कहना के चाह रही है। चून भे के धर दूं, तै न्यू कहता आज चून की रोटी खाऊंगा, लत्ते धो दूं, तै न्यू कहे मैले धो रखे, ये ना पहरूं, दूसरे पहरूंगा। 70 नखरे हैं एक बात हो जब तै। फिर के हो गया ये, जब वो कह दिया करे, अब म्हारा टाइम देखा था तन्ने? तन्ने नहीं देखा होगा, मैं बताऊं हूँ। मेरे जेठ हरण न्यू थूक थूक के चले जाते, बरती रहते, न्यू कहा, हाँ, आज तक खान के नाम का बरती है स्याणी। हमने बेरा ना के के आली जली ओट रखी है, ओट्या करे के मैं ओट्या करे, घर न बसाए रख कर तो। थारा टेम अलग था माँ, मेरे पे ना उठै इब इतनी। क्यों ना उठै जीजी? हाँ, तू तो चाहवै ना अक दो तवाड़े हो जाए इस घर के। फिर मैं ही बांदी बनी रहूं के, नू बता दे, मेरा लोग के कमाता कोनी, वो भी बराबर का कमाता होगा। तो फिर के चाहवै तू? न्यारे ढोबरे टेकणा चाहवै के? अर तेरा लोग कमावै तो उसमें ठाट बाट तू न्यारे लेगी। मैं नू ना कहती न्यारी होऊंगी, काम तो करवा ए सकै है एक आधा कोई भी। फिर उसके नाम का घर की एक आधा काम मैं करवाण लाग री, तन्नै बाहर भेजूं हूँ के गेर के तवाड़ का तू करया। अरे पायां में दर्द रहते रहते भी मैं करण लाग री हूँ, मन्नै बेरा है। तेरे भीतरली की भी जाणू हूँ मैं। अब तू मन्नै भी काम की नहीं कह सकती, तेरे सुसरे नै भी नहीं कह सकती, तू किसे नै ना कह सकती। पर मैं नू कहूँ, जो जिस बळ कह दे उसनै कर दिया कर, कि मैं दिक्कत ना होती। अरे, इस शरीर नै तो कुत्ते भी ना खां, काम का जोड़ा होगा। ए माँ, मैं के करती कोनी, तू ए बता दे अपनी आत्मा तै। के के बताऊं और के के रोऊं तेरे आगे? तू सब दिन रोए जा। इब देख ले, तेरा काम देख ले पूरे। यो नलके आगे थे, पाणी भर गए थे, कोडाणे की पाइप पड़ी है, मन्नै बेरा कोडाणे नलके आए थे, ये गळा दे, तोड़ा दे, ठीक? क्यों ऊपर तै अफरा तफरी आवै, फेर तेरे लोग की कमाई बढ़ती जाएगी, फेर नू कहेगी मेरे लोग की कमाई बढ़ती है, वो कहेगी उस तब रुपया की ये पाइप आई सै। फिर के मैं करेगी कि ना करेगी? लोग की कमाई तो बढ़ती ए जा है, वा महारानी तो अपने बैंक में गेरै है। फिर के जलन हो रहा है वो बैंक का? इब साझे में रहोगी ना, तो बैंक में पड़ा हुआ रुपया भी काम में आओगा, वो भांग के भाड़े ना जा। मन्नै बेरा है किसा काम आओगा, साझे साझे की बात, न्यारे होए पीछे वे भी हाथ ठा देंगे ऊपर नै। हाँ, तेरे तो भीतर में पहले ही चल रही है कि न्यारे होवांगे। मेरी बात सुन ले कान खोल के, ये न्यारे होण का ना सपना भीतर में मतना लेके आइए, ठीक सै ना? अरे वो कुर्ता पजामा धो दे, जा प्रेस फूक दे उसकै, धो के ना मशीन में सुखा के। इब तो हाथां तै लत्ते धोणे भी ना पड़ते, जब इन्ना बात आ रही है। म्हारा टाइम था, हाथां तै धोया करते लत्ते, सुखाया करते, प्रेस भी मार दिया करते। इब इनका जोर पड़ा है सुसरी रांडां कै काम करती आणा। ये पाणी ना फूकगी आड़े, ये पाणी नै ले जा, लत्ते क्यां में धोवैगी? या हरामजादी नै नू बेरा सै अक मेरे धोरै बाल्टी ना उठै। पां टेक ले आगे नै, ना मारूंगा सुसरे कालो थोर। क्या हो गया? आगे देख ले, मेरे कान्नी देखै कड़वा कड़वा ही। बात होगी? बात है, दिखती कोनी इसकी शकल। दोफारिया में रविंद्र धोरै गू खाण लाग रहा था, उठै मूत कै लाग रहा, करड़ा पड़ के खेंचण उसनै। ओ हरामजादे, क्यों तन्नै म्हारी माटी पलीत कर रखी, कुछ छाती में कोनी समझ में आवै सुसरे के। गा कर रखे। कितने मार दे चाहे। ओ बाबू, होगी गलती। होगी, मेरे पायां में गंगा ना बहंदी। कितनी गलती करेगा तू, अर कितनी गलतियां तेरी ओटां, हैं? अरे कम तै कम मन्नै नू बेरा सै, तेरी लुगाई तो कमावै सै, हैं? अर तू लुगाई की कमाई खागा के? अरे कमा ले, दमा ले, उन्हें देख ले, हैं? अर तू एक बात बता, तू ये सारे काम धंधे तू इस तक हुआ है, तू जेठ लागै सै, ठीक? या शर्म थोड़ा आवै सै, अक जेठ लागै सै के? तो बाबू, के बात होगी फिर? वा काम करण खातर ए तो आ रही होगी। तेरी लुगाई की मड़ी बनाणी हड़ है, हैं? तेरी लुगाई का क्या करूंगी? अचार घालूंगी के मैं? मेरी लुगाई नौकरी जाण लाग रही। उसका लोग जाण लाग रहा नौकरी, हैं? उसका खसम भी तो नौकरी चाह है। आगरी न्यारे ढोबरे टेक ली, जब कड़ै जाके बड़ूंगी मैं। तो तेरा के हो सै माँ, तू कर ले काम, तू बता, अंडे बैठी सै। ये देख। दे, इसके बोलण के लक्षण देख ले, इन्हें तो जोहड़ में गेर आता हरामजादे नै। कुत्ते तू। खड़ा हो ले, मर ले। मेरी बात सुन ले एक बार कान खोल कर। खड़ा हो। ओ माँ, फिर या कोई तमीज सै? तमीज तू सिखाओगा के? हैं? मन को हूँ। पैदा तू कर रखे हमने, तन्ने हम पैदा ना कर रखे। हम तमने, हम सिखावांगे तमीज, तू हमने तमीज सिखाओगा? जो है सिखाओगा ही अपना तै। बाबू, मेरी बहू आ रही इतनी अच्छी। हाँ। हैं? के करा? तू आगे नै मर ले ना, मेरे सुसरे लेकर नलकी भी छोड़ता है, जो मर ले ना आगे नै। चला जा भीतर। और नहा लिए। खड़्या भी ना होया जांदा। खड़ा, खड़ा। चला जा भीतर, जा। देख। के देख? मैं तन्ने कहूँ, तू देख ले। एक बात बता, मन्ने के सुख है रे, दो दो बहू घर में आ री है, मन्ने क्या एक भी सुख कोन्या। वा तो नौकरी पर चली जा, पर्स टांग कर नै, अर यो हरामजादा सारे काम इसते करवावै है, इस होकी की बहू तै। वा क्यों करेगी भाई? हैं? उसने काले चाब रखे हैं। अर इसकी या नौकरी पर जावै है, इसकी सारी तनख्वाह ना यो चसड़ चसड़ पी जा सै। अर तो मन्ने के गलत करया था? घर का न्याय देख के नौकरी लागी होड़ी बहू ली थी, अगला ठीक ठाक काम चल जाएगा। मन्ने के बेरा कि नू बिगड़ेगा सुसरा। मैं तन्ने नाट्या करती, अरे नौकरी पेशे आली बहू मन्ने देखिए, पर तू नू सोचा था, अरे तनख्वाह हाथ में धरेगी, घर में रहेगी, के सुख मिल रहा है? अरे दो दो बहू आए पाछे मैं हांडूं तसले ढोंती, बाहर गोबर कूड़ा करती, मन्ने के सुख मिल्या? अरे नुए सोचूं, यो बंध्या बंध्या रह जा घरे। ना न्यारे होंदे होण तो के बार लागे, कद्दे हो जाओ, थोड़ा बहुत तेरे पे गुरड़ा गुरड़ा लिया कर, और ना सुसरे का आग ला दे। इसके लखणा ना, ये राहुल के लखणा, यो घर जुड़ कर ना रह सकता। ठीक, आगली कद ती करे। अरे इसने किमे करवाणा है तो अपनी बंदड़ी ने कह लेगा। और तुम क्यों दूसरे की बन्नू ने कहवै है यो? मैं तो बेशरम हो लिया, मन्ने खुद ने शर्म आण लागी, इतनी खाल तार दूं इसकी। फिर इसने कति जूं नहीं रेंगती इसके कानां पे। इन्हें वही लखण करने, बेरा ना किसी किसी संगत में तो बैठण लग गया हो। बराबर नहीं हो जाए ना जब घर में आ री है, और काम का क्या एक हाथ नहीं लगाओ तो छो तो अगली का उठेगा, साचली सै। ठीक है, वा गलत कोना अपनी जगह पे, वा ठीक सै, अगली तो रोवेगी। ठीक, वा अपने खसम का करेगी कि दूसरे के खसम का करेगी? हाँ, तो क्यों करेगी? इसने सुसरे ने शर्म आणी चाहिए इस बात की तो। आनी चाहिए। जब ये काम चालते रहे ना, तो न्यारा बैठा दे बेशक तै इन दोनुआं ने। मैं नहीं कह सकती दूसरी ने भी, वा मेरे सर पर चढ़ा है। बैठा रख्या चोट, ले पाणी बणा थोड़ा नींबू का। देख, के बात है? क्यों बोझ मरती जाया करे? मुंह के यो बांधेगी, फिर यो बांधेगी, घुट के मरेगी, हैं? एक तो मैं पागल हूँ, फद्दू हूँ, मैं बोलण लाग रहा। बैग में के है इसमें? के बात हो रही है? अरे तो तेरे तै कही है, फिर कर दे वो काम। कौन सा काम कर दूं? ये तो इसमें बंदड़े देखे थी, रपियां की कही थी, दे दे। कितना होंगे? पेड़ उगा रही हूँ, तोड़ूंगी, तेरे झोले में घाल दूंगी। तो बाहर की अपनी ऐसी तैसी कराना जाया करे। जबान संभाल के बोले, लुगाई हूँ तेरी। अरे तो लुगाई नहीं कहूँ मैं। नौकरी करण जाऊं बाहर, पर खर्चा कितना तेरा घर में? तो न्यूए भेजूं हूँ, अगर नौकरी करेगी, रपिये ल्याओगी मेरे खातर। कितने एक ल्या के दूं तन्ने? तेरा तो आगड़ा कोनी आता। क्यों? तन्ने तो अय्याशी में उड़ाने, उसमें कितने उड़ा लियो। अच्छा, तू अपना यो लिया ही बे, यो आ गया, मेरे खातर रपिये कोनी। सारे रपिये है ना, तेरी चक्करबाजी में जावें सैं, छोटी मोटी काम की चीज भी ना ल्याऊं के मैं अपनी? तेरी तो सारी काम की चीज हो जा सै, मेरी बेफालतू की। अरे पीणे खातर तो रपिये मांगू हूँ। चाहे एक बै कुहा ले और चाहे 1000 बार, तेरे पीण खातर मेरे धोरे 1 रुपया कोना। यो फालतू का खर्चा भतेरे दिन कर लिया मैंने, दो आने जोड़ूंगी जब आगे काम आऊंगी। अच्छा, कह दी तन्ने, अरे मन्ने सुन ली, तो मेरी भी बात सुन ले तू। कड़ै है तेरा पल्ला, अरे गांठ मार ली इसके, काल तै नौकरी जाणा बंद। मेहनत करके ले राखी है, न्यू ना पड़ी पाई मन्ने नौकरी जाणा बंद। के खागा? कितना कमावै इसा? कोडे लखपति आदमी सै तू। अरे तो खाणे खातर तो मांगू था तेरे तै। टूक मिले है ना, पीण खाण ने भी दूं, और के चाहिए तन्ने? है क्यों कदी शर्म कोना आती, सुधरता कोना। दो आने तू भी कमाओ ना, दोनों के जुड़ के फट दे लाख रुपये पड़े घरां। बेशरम है। तो कोई बात कोनी, खा पी के न्यू मजबूत आदमी बन जाऊंगा मैं। फिर? और फिर कमाऊंगा। फिर के हाथ में कटवावांगे तन्ने, कमावेगा मजबूत आदमी बन के? चर्बी बेचूंगी तेरी। देख, एक पड़दा हो दिन भर, दिन भर कटड़ा सा। देख शालू, बेइज्जती नहीं करेगी। बेइज्जती नहीं करेगी। तेरे रुपयां पै ऐश करूं मैं, बाहर ना तेरी इतनी तारीफ करण लाग रहा। हाँ, जुड़ा ले, मन्ने कोना तारीफ चाहिए, चुपचाप कमा लिया कर तू। मेरी तारीफ के पुल बांधण ना रहण दे, शांति तै रह लेण दे। सारा दिन तो उड़ै झा झा करके आऊं, मेरा बाप ना लागता वो। वही महीना दिन में तनख्वाह दे देंगे, काम करवावे, आंदे तेरा खटे पापी तू न्यू पावे है। अरे कोई दुख सुख का है के अपनी लुगाई का तू? देख, यो एटीट्यूड मन्ने बहुत पसंद आया। ठीक, न्यू बोल्या कर तू, ठीक सै। यो मतलब जब तू ड्यूटी करे है ना, ओड़ै भी न्यू रहा करे के? हाँ, फैन हो गया। तेरे बरगे निखत उड़ै आवें सैं। न्यू नहीं कहेगी, फिर बेइज्जती करे तो। चलो। अरे लुगाई ने न्यू हो, शांति तै घर आ जागी, माणस सलीखा पाओगे, कमाओ ना, चल बोल तो मीठा हो जा, पर क्या ने? तेरे नाम के मन्ने एतवार के व्रत करे थे। मेरे नाम बाबा चंदास के। हाँ। के मांग्या फिर? मर जा सुसरी तावली ये। देख, एक ए लुगाई सै मेरे, ठीक सै, इसी मैं कदे नहीं सोच सकता। बिल्ली का भागे छिक्का टूट रहा है यो, फूट तो मेरी गई। देख, क्यों थूक बिलवा दे दे ना रुपये शालू, देने तो कोनी है मेरे धोरे रुपये, पड़ जा बोल बोला, पी का रहे ने, पड़ जा। उधरे पास बात करी। किते ना नाटक कंपनी में काम करण लाग जा, दो आने मिल जाते ने। ऐसवी भाण ने किते आग ना लाग रही। सारे घर ने खा के डकार ना मारे तू। जाणू कितना भला है। कद तारीफ ना करूं तेरी। टाल कर दिए। तारीफ की भूखी हूं मैं। इसा काम कर, मैं तेरी तारीफ करूं। तन्ने तो मार के भाजेगा ही बे। भगवान ने भी बेरा ना के छोरा की कमी होगी थी, इसा घर फोड़ने थे मेरे। बस ही मरियो बीच बिचौला का। सारा कबाड़ा खिंडाया था, पर मजाल है कोई हाथ भी लागता हो कहीं के। सही है स्याणी, सारे ढूंढ मटोली मन्ने, आड़ै काम लाग रही है। तो को आराम भी कर लिया कर, बोल लिया कर, बतला लिया कर, और भी बस है तेरे। आराम? आपके घर आले करण दे मन्ने आराम? क्यों? घर क्यां ने के कह दी तेरे ते? एक मिनट भी शांति ना बैठण देते मन्ने। वो तो तेरा हाथ में है, शांति तै के बैठना, यो काम तड़के कर लेंदी, जरूरी है यो? आप किमे सिर चढ़े रहे मेरी, बैठण भी दे हैं? तो यार, घरां होगी तो काम भी बता जागा, और काम उसे ती बता जा रे, तो कर लिया करे, लाडला होया करे तो। हाँ, वो बात ना, नौकरानी बना के धर रखी इस घर में मैं, समझ गए? रहण दे, मन्ने तो इसा तरफ किमे काम करवा ना, जिस तै तू अपणा अपना नौकरानी कहण लाग जा। आप तो ना कराते, पर एक वो रहे आपका भाई निठल्ला, काम के क्यां के हाथ लाता नहीं, आवारागर्दी में हांडे जा सारी हाण। सैनी देख, जिसका जिसा दिमाग होगा ना, वो उसा ही बरतेगा। इब सै जिसा वो अगला, उसने के कहूँ मैं? काम करण की तो अगले ने भी देखनी चाहिए। बालक हो रहे हैं तेरे, मेरे तै बड्डा है, मैं उन्हें कहंदा सुथरा लगूंगा के? मैं सिर्फ एक ने कह सकूं, वो है तू, क्योंकि तेरे ऊपर मेरी पार बसावा है। हाँ, कहना कुहाना हो रहा है, बात एक है, न्यारे हो जाओ बस। न्यारे हो जाओ? या तेरे दिमाग में के आई? और मैं के करूँ, दुख पाती कह रही हूँ। दुख नहीं, इसा के बात होगी भाई? वो दुख पाती मतलब थोड़ा काम के करना पड़ गया, न्यारे हो जाओ, पूर्ण रागत बाज लो। काम काम की छोड़, नखरे घणे चाले इस घर में, समझ गए? किसने के नखरे कर दिए? आपके भाई ने, आपकी माँ ने, अरे एक आपकी भाभी है, तड़की पहला लिकड़ जा बैग टांग के, सारा धंधा मैं ही फूक के जाऊं इस घर में। तो इसका मतलब न्यू थोड़ी ना कि न्यारे हो जावांगे, लोगां ने तमाशे दिखावांगे। के आई तेरे दिमाग में या? मेरे दिमाग में सही आ रही है, समझ गए? तू होली बोली, ठीक है, काम तो के करना पड़ गया, ढूंढ आगे पाछे भाई, बस रोने पिटने हो रहे हैं। मैं तो तने इतना ही कह सकूं, मेरा भी काम मत करया कर, ना रोटी दिया कर, मैं तो बाहर खा लूंगा, सारा साध लूंगा मैं। हाँ, सारी हाण आप भी मेरे पे उल्टे पड़े जाओ हो। तो भगवान, उल्टा पड़ने वाली इसमें कौन सी बात है? अरे समझ, मतलब एक तो वो है बड्डा, उससे जिसा मैं हो जाऊंगा, सारे नखत हो जाए ढूंढ में, के करांगे भाई? समझना आपने चाहिए, मैं के समझूं, न्यू बताओ ना, घुट घुट मरे जाऊं इस घर में। घुट घुट का मरने वाली कौन सी बात होगी बीच में? न्यू बता दे, लोग तमाशा देखेंगे, ठीक है? काल तो न्यू कहण लाग जाएंगे, भाई नरसिंह के दो औलाद थी, इन पर भी इकट्ठा ना रहा गया। अरे यो बड्डा नशे पते करे थी यार, मेरा हाथ में थोड़ी ना है, कितना समझाऊं मैं इसने? फिर हम अकेले कत्ती सोचे, न्यू बता दो। अरे एक बात बताओ, आप नौकरी करो हो, आपकी कमाई तै रह रही हूँ मैं, समझ गए? उनका लेके ना खाती जो उनके नखरे ओटूंगी और दो बात सुनूंगी। तो नखरे कुछ ना होंदे, अपने ही कहे जा करे। अरे इतना ध्यान क्यों दिया करे? तेरे जितना काम बने उतना तू कर ले। अरे मिल बांट के मैं भी तो करण लाग जाऊंगा तेरी गेल, तेरे पर ना बनता तो मैं कर दूंगा। फिर तो माँ कती ना जीण देवे मने। देख, न्यू कहोगे, छोरा और गुलाम बना लिया अपना। आड़ा, तू आराम तै बैठ के बात कर दे, ठंडा दिमाग कर। ठंडा ले रखा है तेरे खातर, नीचे फ्रिज में धरया, शीला दिमाग कर ले, ये फैसले अच्छे ना होंदे। आप के सोचो, ठंडे पिए तो मैं मान जाऊंगी? तो क्यूकर मानेगी फिर, न्यू बता दे, मने पीट ले। बता दे यार, न्यारे हो जाओ, अलग हो जाओ, ना रहना मने इनके साथ। पागल है के, न्यारा होना किसी चीज का हल थोड़ी ना है। न्यारे होके कित जावांगे, के खावांगे, न्यू बता दे। फिर और कोई हल तो कोनी, और आप बता दो के समाधान है। देखी, साथ जमान है तो खेती खेती तै काम चाल जाए। मेरी तनख्वाह तो ये बळ के जाऊंगे स्कूल में फिर, ठीक है, इन्हें की फीस पटेगी। फिर अपनी कमाई तो भी ना देते वे, सारे बैंक में गिरे हैं। तो यार, तू मान्या कर, ये फैसले ठीक ना है, और कर लेंगे, न्यू हो जाएगा गुजारा। और रही माँ की बात, तो माँ ने मैं समझा दूंगा, और भाई ने भी कह दूंगा, राजी तन्ने ना कहोगा कि मैं, पर ये न्यारा न्यारा होने वाली बात मत लिया कर अपनी जबान पर बार बार। लास्ट बार कहूँ, और आगे तै जै मेरे तै किसी ने कुछ कह दी, तो मैं ना रहूँ इस घर में, समझ गए? बांदी ना हूँ। अच्छी लुगाई है भाई, दिमाग में बेरा ना के है, किसी की सुन के राजी कोन्या। ये ना कड़े चाली दोनों की दोनों। बाहर मुंह पाड़ पाड़ देखे जाइए, ढूंढ में के चल रहा, मैं उसका भी बेरा तने। क्यों छाती पे छला गड़वा रख्या मेरे? तेरे के छाती पर छले लोट गए? कसर भी रह रही है किमे? अरे मन्ने के करया है? हैं? कौन करे है? मतलब जिसने पूछ ले वो न्यू कह दे, मन्ने के करे है, मन्ने के करे है, फिर करे कौन है फिर? ये बात के पकोड़े मन्ना थारे। सीधी सीधी बता दे, तू बात के करण आया है? के टट्टू बात करण आऊंदा मैं? तड़के लिकड़ूं मैं तो, ठा के ना अपना बस्तर, सांझ आके बड़ूं। आंदे वाए कला हुई पाऊं मैं ढूंढ में। राजी खुशी ठीक छोड़ के जाऊं, लुगाई ना आंदे सिर पर चढ़ जाए। मन्ने काम बताओ है, मन्ने न्यू करे है। के करके मानोगे, न्यू बता दो माँ। थमने अपना दुखड़ा तो दिखा है, लुगाई थारी छाती पर चढ़ जा है। तमने नू ना दिखा रहा, साबत दिन थारी लुगाई है, तेरी माँ रांड ओटण लाग रही। ओटण इसा के कर दिया? काम तो बताओ, फिर काम करण लाग रही है, और क्या चाहिए फिर? फिर मैं ना करती काम, हैं? अरे बुढ़ापे में मेरे गोड्या में दर्द रह रहा है, मैं जब भी काम करती हांडे जाऊं। ठीक है, लाड तै बोल के करवा लो सबके में, सबके में वो ही करेगी एकली, उससे ना लाग रहे पहले भूंडी डाले। अरे उसका मन्ने कद करंट ला दिए, लाड प्यार ते बताऊं हूं उसने। हाँ, टट्टू बताओ क्यों आ गया ठूठ, इन्हें समझा ले। किस किस ने समझाऊं भाई मैं? हाँ, लक्ष्मण तना भरत शत्रुघ्न सबके में दिखेगा इब तुम्हारे भीतर, देख। भाई है तू। हाँ, मेरा भाई दुश्मन बना रहा, क्यों कित का भाई मेरा न्यू थोड़ी होया करे। इना छाती फूक रखी छोरे ने, भगवान कसम, मैं तो पैदा करके इसने दुखी हो रही सूं। इसने जाम के तू पछता गई, इस ढूंढ में जाम के मैं पछता गया। इसते बढ़िया तो मैं मर जांदा, ना हूँ इस ढूंढ में। फालतू बकवास ना करे मेरे आगे। के तो इसने समझा के अपनी लुगाई ने समझा, मेरे सिर पर चढ़ने की जरूरत नहीं है, बता दिए तेरे ती। सबके मैं समझा दूं, मैं कह दूं, मर गया बावन का महापंचायती आदमी। तुम क्या खातर हो मेरे? एक बात तो सही, इस घर में सारे छाती भूंदा रहे से। ए, क्यों शर्म जा रही है सारी? अरे शर्म म्हारी जा रही है, तेरी जा रही है, क्यों दिमाग खराब करे अरे तड़के तड़के? बासू मारे तेरे उड़दे ढूंढ मारे थोबड़ा में दे। मैं कोई इसने ना कमरे में भीतर रोक दे, ठीक कर ला दे बाहर की कुंडी और ताला, जे सड़ा लेकर ले तो बाहर। ये कसर रह रही है, तमाशे दिखा दो लोगों ए माँ, ए माँ। तमाशा यो बाहर बैठ बैठ के पीवे है। जब तमाशा हो तेरा बाप इसने हाक हाक कर लेकर आता है। बात तो इसने सोचनी चाहिए। मार क्यों देता तू उसका, हाँ, मार दे मेरे। बट्टा यो हरामजादा। दे दे। अरे डट जा, डट जा, ओ पत्थर डट जा, मान जा मेरे। अरे देख लिया करके मैं तो। चौधरी में तेरा शरीर नहीं रह रहा है, पहले, पहले, पहले। सारी बातां छोड़ दे, घर में 2000 रुपये दे। आ घूम में फैक्ट्री ला रहा हूँ, 2000 रुपये दे, मुंह मत काट दे, जबान तो फाड़ दे, कित ल्याऊं? न्यू बताओ, हम मेरा पी नहीं देओगे, कौन देगा फिर? कौन देगा? एक वो भी नाटेगी। वो नाटेगी, अरे तेरे गल में फंदा घाल दिया। तू न्यू शुक्र तो मना, तेरे वा लुगाई रह रही है ना, तेरे लक्षणा देख के ने गेट में तो बाज जा, तेरा ब्याह ना हुआ है। बात सुन ले शौकी, इस रुपये देने की जरूरत नहीं है, बताऊं ना, तू बिगाड़ेगा इसने फिर। ओए ना, को थारा घर ना मांगण आवे, उस तो देने पड़ेंगे। अरे ओ रहण दे, मत मांगिए किसे पे, मत मांगिए यार, किस किस के तारू मैं। पागल है कि तू, क्या ती देने लग रहा है? के करूं और, मरूं के? ले, ले रे, ले भाई, ले, खा ले इनने। तू सिर पर चढ़ा रहा है इसने, ठीक है? मैंने कोई इसने भीतर रोक दे, और वो नहीं सुनती तने। तो राले मांगण आओगे जब वो है, बाहर जाके ले होगा किसे भाई। तू भीतर रोक दे, कितना जा, ठीक? एक गुलामी घालनी पड़ेगी। गुलामी मेरा घल ली, ल्या गन जोड़ा मन्ना लटकना पड़ेगा, देख लिया ढंग मन्ने, ये लक्षण रहे दो। मन्ने लागता थारे में तो कोई सा लटकेगा, या गुलामी मेरे ती दे जाओ। हाँ, तो बोतल रे जुगाड़े ना होने लग रहा, किसका चाबी भरा? राम राम। राम राम। म्हारे गाम का इतना है, कित का है? ना जी, मैं थारे गाम का कोनी, मैं नरसिंह के जाना है। नरसिंह के? हाँ। वो मुच्छल सारा? हाँ, हाँ, ढाडी भी राखे है। हाँ। मेरे की ढाल। उनके के लिया होगा? उनके मेरी छोरी ब्याह रखी है। छोरी ब्याह रखी है? हाँ। कौन सी? वा जो नौकरी लाग रही। अच्छा, तो राहुल का सुसरा है? हाँ, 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 राहुल का सुसरा हूँ जी। फिर तो मेरा मौसा लागे इस नाते तू। राम राम मौसा। राम राम बेटा, राम राम। फिर मौसा, एक बात कहूँ? हाँ बता बेटा, एक क्यों दो बता। नहीं बता, तू अंधा उंधा है के? ना, ठीक दिखे है। इब तो मन्ने आँख भी कोन बनवाई है इब ती तो। अच्छा, फिर तन्ने यो घर क्यूकर दिख्या तेरी छोरी खातर, नरसिंह वाला? क्यों, के कमी है? जे एक कमी हो ना तो बता भी दूं, इतनी कमी से बतांदी बतांदी दो रात लिकड़ जाऊंगी। तुम भांग भूंग तो नहीं पी रहा बेटा? मेरे रिश्तेदारां के बारे में न्यू लाग रहा तू बोलने। मन्ने बहुत सोच समझ के फैसला करया है। ओहो। मैं गांव का मौजूद आदमी हूँ, 20 जगह तो मैंने पूछताछ करी है। हाँ, सारा ना तेरे आंखें पट्टी बांध दी। देख, कोई सा बैल नहीं जो उन बाबू बेटे में नहीं होवे, और घर कती दंगड़, कुणबे के लिए उसकी मनदी नहीं है। और राहुल से वो पील की लोटी जाओ है, मारा पिटाई करे तेरी छोरी गेली, और उल्टे सीधे इल्जाम लगाण लाग रहा है। वो उसका है, तेरी छोरी बतांदी ना होगी कि उसने सोच दिख रहा है, भाई ढूंढ बसाना है, एक गेड़े ब्याह दी, ठीक सारी जिंदगी काट लूंगी। और न्यू बता, तेरी छोरी तो नौकरी लाग रही है, उसने तो है ना किते बिजनेसमैन का या किते सरकारी दामाद और उस खातर तू। बेटा, आज तो इसी शिकायत तो कोनी आई है जिसी तू बताण लाग रहा है। ठीक से ना मानना, एक दिन अपने आप आगे आ जाएगी। जिस दिन दहेज खातर थारी छोरी फूक देंगे ना वह, फिर बेरा पाटेगा, फिर थाना तहसील के चक्कर काटी जाइए, कोई गवाही कोन देवे। कति होश में सूं देख ले ना, मैं पी रहा। पी भी कोन रहा। तो पिंदा सूं ए कोन मैं। अरे म्हारे भरे गांव में है ना, किसे ने पूछ ले चाहे, रविंद्र का रिकॉर्ड 100% सही पाओगा। कोई माणस न्यू कोन कह, ये छोरा झूठ बोल रहा है, गलत करा है, बैली है। हे बेटा, एक बात बता। हाँ। जब मन्ने रिश्ता करया ना, जब कड़ा लुक रहा था तू, जब मन्ने एक जगह कोनी, 20 जगह टक्कर मारी थी। सिर्फ इस ढूंढ के पूछताछ खातर। अरे मौसा, मैं तो गाम में ही 10 दिन होए हैं, विदेश में नौकरी लाग रहा हूँ। अमेरिका रहा करूँ मैं तो। अरे देख, ये अपना टकरा हो गया, मैं सारी हकीकत बता दी है। इन लोगां का गुजारा तो थारी छोरी की तनख्वाह चाल रहा है। बेटा, फिर तो मेरी छोरी मारे दी होगी। मन्ने तो जमा फूल बरगी छोरी दी थी, नू नी बेरा किस हाल में पावैगी। अर जब भी फोन करूँ ना, जमा हंसदी खेलदी बात करे है। ओहो, वा न्यू सोचदी होगी जे बाबू ने बताऊंगी, बाबू के टेंशन होगी, बिना काम तलाक तलूक की बात चल जाएगी। वा नीची न्यू खेंच रही है, भाई ठीक सै, जो जिंदगी में लिख राख्या था, वो तो होने लाग रहा है। बाबू खराब माटी क्यों करी? जे बाबू घरां बैठ गई तो बाबू की इज्जत रहेगी। ठीक सै बेटा, तन्ने तो बता दी। हाँ। मेरी छोरी तो बताओ कोनी रे। हाँ, और देख मौसा, मैं तो अपना समझ के बताई है, मैं कोनी चाहता तेरी छोरी इस नरक में पड़ी रहे। जितना जल्दी हो सके ना, आड़े तै काढ ले जा। और देख, मेरा ना मान ना दिए। ना। नहीं तो इसने, मैं विदेश में नौकरी लाग रहा हूँ, ये कि मैं वो केस कास कर देंगे मेरे ऊपर, मेरी नौकरी चल जाएगी, म्हारा परिवार है ना रोड पे आ जाओगा। ना, इसा काम कोनी करूँ बेटा। हाँ। फिर एक काम तो कर दिए। हाँ। मेरा नंबर ले लिए तू। हाँ। मैं जांदा जांदा तो नंबर, कौन सा घर है थारा? म्हारा घर? हाँ। सीधा जाओगा इस गाल में। हाँ। पाछा थोड़ा उरे ने मुड़ेगा। हाँ। मुड़दे ए तीसरा घर सै। मैं तेरा नंबर लेके जाऊंगा। हाँ, कहंदा चल चाय पानी पिया ना, इब तो कोनी जाऊं बेटा, इब तो जा हम घर, हाँ। हाँ। और मैं तेरे गैल बात करता रहूंगा पाछे ते, फिर ये क्या हकीकत करे है। तू फोन कोनी ले रहा के? मैं फोन कोनी ले रहा बेटा, मैं आंदा आंदा एक बार आ जाऊंगा बहाना सर। हाँ, हाँ, हाँ। और हुक्का नू कह आऊंगा, हुक्का पी के आऊं मैं आड़े। हाँ। और फिर मैं तेरा नंबर लिखवा लूंगा कागज पे। बिल्कुल, जो बात होगी ना, सारी बता दूंगा, लेकिन मैं सूं आड़े एक हफ्ता और पहले बता दूं, फिर मैंने फिर विदेश में जाना है। एक हफ्ता में तो मैं पूरी छानबीन कर दूंगा। अच्छा, ले, मेरी बात तो विश्वास ना है। विश्वास है जब मैं तो कहूँ हूँ बेटा। हाँ, तो बस छानबीन हो तो गी, जाके सीधा धावा बोल। ठीक सै बेटा। अच्छा मौसा, राम राम मानिए। उस बूढ़ा नरसिंह ने ना रविंद्र पै हाथ ठाया था ना, अर फिर पूरा गांव में बेइज्जती करी थी। ये देख्या, एक तीर तै तीन निशाने मार दिए हैं। इसका ढूंढ में आग भी लगेगी, इस बहू की नौकरी भी जा सके है, इस बहू लेके भी जाओगा। चिंता ना कर, कच्ची गोली मैं भी ना खेली नरसिंह। के बात है, रोटी कोन्या हुई सै के तैयार? कही तो थी, गरम गरम घाल दिए, पर सारे न पड़से का ना जब ले आओगी। बाबू। हाँ भाई। एक बार जा के आऊँ किते मैं। फिर म्हारे तै के बता के जा? फिर नू कह दो, बता के ना जानता, और सांझ हो जाएगी। तू सांझ ने किते छुचक छाचक लेके जा। के जी मत रहे, मन्ने बेचा ना, तू बाजार में खड़ी करके आए, तेरा भरता हो तो क्यूकर? ए, क्यों डांटण लाग रही? किस तरह बोलण लाग रही है? सासू ससुर धोरे बैठे, फिर भी आदमी ना तू सिर पर नाचे इसके। आदमी है यो, हैं? काम तो इसे करा है यो बिचौली आले। देख लिया माँ, जानदा ना टोकण लाग रही सै बीच में इसकी आदत। भी तो बता दे अपनी माँ ने, साझेदारी पर है, जा कित सै तू? मेरी अलमारी खंगाल का है, टूम ना उड़े, कड़े ना पाए मने, गेल गेल आई हूँ इसके। टूम कोनी? बस। यो अपने घर चोरी करे, तू पागल है के? नू ना है तू तो चुप रह, नौकरी करेगी तो सर पर चढ़ेगी सबके। माँ, तू चुप हो जा, तन्ने बिगाड़ रखा है, दे ले, मेरा घर खराब करने की कोई जरूरत ना सै। देख लिया माँ। तेरा घर कितना आ गया? टूम दे दे तू मने। मैं तेरा मुंह पर रैपटे मारूंगा। मेरे बाप ने बनवा रखी, वो तेरी कमाई की कोन्या। कती ए शर्म उतर रही तेरी, मैं तेरी टूम क्या तर लेऊंगा? मन्ने तार दी मेरी शर्म है, आगे आगे तो सारा दिन कमाऊं, बाहर पड़ी रहूं, तेरे गुण स्यान नहीं है। माँ बाबू बैठे रहा, उठ जा खाम खाई। ठा तू आज, तू हाथ ठा मेरे पे, तू मैं कदना के बात बताऊं? पागल है के तू, पागल है के तू? सरेआम यो काम करण लाग रहा तू। तो माँ, या फालतू बोल लाग रही है। इस हाथ ने तड़ान कर लिए, मेरी छोरी बेच कोन राखी है, ब्याह राखी है। फिर ब्याह राखी है, तड़ेगी हमने या, ले जा अपनी ने। छोरा क्या बोलने लाग रहा है? जमा ए शर्म खो दी। के बात? सारे के सारे छोरे ने सुनाण लाग रहे हैं। तन्ने देखी कोन्या के या क्यूकर सर पे चढ़ी थी? अरे दो पैसे कमावे है तो नू ना है सब ने नचाओगी। चौधरी साहब, अच्छी बात ना है, अपनी छोरी के भी लगाम घालो। बाबू, मेरी गलती ना है, सारा दिन तो मैं बाहर काम करूं, है, महीने की सारी तनख्वाह ने चट कर जा है अपने ओले धंधा में। ये भी मुंह मत है ना, दारू की बास आंदी पाओगी। आज तो मेरी टूम चोर ले आया। ये बोल चौधरी ने, दारू यो पीवे, चोरी यो करे, और रह रहा है के का दायब है। मेरी छोरी बोलण तै भी गई फेर। चौधरी साहब, आप एक बात का जवाब दे दो, अरे कौन छोरा है अगर जो अपने घर में चोरी करेगा? या तो झूठे इल्जाम लगाण लाग रही सै। अच्छा चल माँ, तेरी बात बड्डी करी, मैं तो सौ झूठा की झूठी हूँ, हैं? यो है ना साचा। बाबू, इसकी चेकिंग ले, ये बेरा पड़ जाएगा दूध का दूध और पानी का पानी। क्यों? चेक, गो चेक करो चौधरी इसकी। होना कि मैं देख ले बाबू, ला। मेरे कड़े काट के ला रहा था। चौधरी साहब, देख लो ये बे। अरे क्यों बिरान माटी कर रखी है, जांच कटवा रखी है, डकैत है। डट जा कर यार, कुआं तो। हाँ, तो फिर तने क्यां की कमी यार, मांग दे, मुंह तो काढ दे, मैं तने सारी चीज हाथ न्यारा ठाण लाग्या बाबू, उल्टा यो मन्ने बोले। 24 घंटे पी राखै मुंह ते। ले। मन्ने तू देख के रिश्ता कोन करया था, तेरा बाबू की इज्जत पर रिश्ता करया था। कोई मेरी सासू को ना बोलण देंदी किसे ने भी, ये की चालै घर में। तो भाभी रुक के क्यों मारण लाग रहे हो? गाल का घर है, अड़ोसी पड़ोसी सारे इकट्ठे हो जाएंगे। बेटा, ये ढूंढ बकेगा, उस दिन आते रुक्के लाग जाएंगे। जुआ यो खेलै, अरे दारू यो पीवे, फीम यो खावे, सुल्फा यो पीवे। देख लिया, तेरे कारण कितनी बात सुननी पड़ रही है। अरे क्यों नाम ना डबोण लाग रहा है? यो अच्छा भी आदमी देख, क्यूकर तले नाड़ करे बैठा है चुपचाप, सिर्फ तेरे कारण। तो फिर के बात होगी, इसके बाप के रुपये ही दारू पीऊं के? देख लिया चौधरी साहब, कितना बोलण लाग रहा है। मैं लेके जा अपनी छोरी ने घरां, जब थारा सुधरे तो लेण आ जियो, नहीं अपनी नै और किते ब्याह दूंगा। मन्ने कोन बेरा था, आड़ै इतना गंद मचा रख्या इनने। और या तो भली थी मेरी छोरी, जिसने एक दिन भी पलट के जवाब कोन दिया। हजार बार पूछदा, बेटी तने कोई काहली तो नहीं हो? ना बाबू, मन्ने कोई काहली कोनी। मेरी सासू इतनी अच्छी, मेरा सुसरा इतना अच्छा, और वो भी मन्ने किम्मे कोन कहंदा। इसने कदे राहुल की बुराई नहीं करी अपनी जबान ते। चल बेटी, ठीक है चौधरी साहब। मौसा। देख लिया, और तेरी मारी कितनी सुननी पड़ी है मन्ने। और तू, इब भी वो ही बेशरमपणा। अरे इब तो सुधर जा। गलती होगी बाबू। घर छोड़ के गई है वा, गलती होगी। अरे एक आध घर ने तो डाकण भी बकसते है, और तन्ने अपने घर में डाका गेर लिया। इब देखूंगा, दिखा तेरा काम कौन करेगा। और मेरी सुन ले कान खोल के, इस घर में तेरा खुद का काम तू खुद करेगा। और इब देखूंगा तने कै दिन ही कमाओगा तू। टूक बेटा मेरे धोरे भी कोन्या, और तेरा भाई भी बैठण नी कोन दे। फिर तेरे तो बेशरम ते के समझाऊं, अरे के समझाऊं? इसी निकम्मी औलाद पैदा होगी मेरे, सारा थुकवा दिया। और चोखी सुन ले, इसका कोई भी काम नहीं करेगी, कह दिए तेरी बहू ते। और तू भी कदे अपना लाल का हेज में मर जा, इसके किसे भी काम का हाथ नहीं ला देगी। आप करेगा अपने सारे काम, और रोटी भी जिस देगी, जिस कमा के ले आऊंगा, ना तो रोटी भी नहीं है इस घर में इस खातर। फिर भी गलती मानने लाग रहा है तो कोई बात नहीं, एक मौका और दे के देख ले इसने। गलती मैं तेरे मारूंगा ना सब है गलती। तन्ने तो मेरे ले लेकर आज यो काली करवा दी। ना इसकी इतनी हिम्मत थी के यो काम कर दे आयो। आज तो घराली के चोरे हैं, तड़के तेरे चोरेगा, और उन ते पार नहीं बसी तो छोटली बहू के चोरेगा यो। फिर कह कौन दे? और ले ले मेरी इसकी, सिर पर बैठा ले। तड़के ही से सिर में खड्डे नहीं करे तो आज कर दिए एक तो। ए सुसरा, खड़े लखाओ सरी मैं, बेशरम हो रहा। मेरा ने कौन सी घड़ी थी जिस पैदा होया? बड़े राजी होकर लाडू बांटे थे, छोरा हो गया मेरे। बजवा दे थाली गली में, बजवा दे थाली। इब रोज बाजण लाग रही सै। खड़ा हो। क्यों रे अम्मा? हो था के? तने जो कर रखा है वो तेरे समझ में ना आ रही, तने के कर रखा है इस घर में? खड़ा हो, लत्ते धो, चल। तेरे बाबू ने जाना बाहर, खड़ा हो ले। माँ, थम क्यों सारे जने पीछे पड़ रहे हो मेरे? और किसके पीछे पड़ा? हैं? उल्टे कुकर्म तो तू करे, पीछे किसी और के जाके लागूंगी मैं? खड़ा हो ले, बाट ना देखा कि मैं गैल धोऊंगी तेरे। अगुआ धोऊंगी दूसरी बहू, कोई ना धोवे। तू तो माँ है, फिर? तू तो समझ सके मने। माँ का गला घोट दे, माँ ने समझाया जब तने एक ना मानी माँ की, अक बेटा बाहर ना धक्के खावा ना पिया कर तू, मान्या तू? अरे दुनिया के सारे ऐब तेरे में, के कोन्या नू बता दे, इब तक लगी एक ना लगी है, तेरे लग गए कोन्या? अरे वो कह रहे कुत्ते की दूम कदे सूधी ना होया करे, तू वो कुत्ता है, ठीक? मन्ने शर्म आवे, मैं एक माँ होकर अपने बेटे ने ये बात कहने लग रही हूँ, पर मैं ठीक सूं इब अपनी जगह पे। जब तेरी मेर ले ली, तो तेरा बाबू ठाठा धरेगा मने, तो मेरी तो भलाई इस समय है, अब तू सारे काम करे जा और मैं तने आराम ते बैठ के देखूं। टीकड़े को डाना बनाओगा, हैं? ये रोटी भी मेरे पे बनवाओगी माँ, फिर वा बहू के करेगी? उस ते भी कह सके तू रोटियां की तो। मेरे ख्याल में तूने सुनी कोना, तेरे बाप ने उस दिन के फैसला लिया था, ध्यान दिलवाऊं। उस दिन तेरे बाप ने नू कही थी, वा अपने आदमी आदमी का करेगी, ठीक सै, और तू करेगा सबका काम। इब ये लत्ते धो ले, जा वकड़ा है, सारे काम करने हैं। पहला इब नू बता के जा, पहला ये लतड़े धोगा, पहला रोटी बनाओगा, झाड़ू पोछा करेगा, के करेगा तू? सारे काम ए टू जेड तू करेगा, कोई हाथ कोनी लावै, क्योंकि तन्ने कर्म इसे कर रखे हैं। अरे वा बहू थी, अरे बैग ठा के तड़के चली जाया करती, तेरे हाथ में तनख्वाह धरी थी, तेरे तो हजम कोनी होई ना। अक्कल लागै सै के कित ना लागती तेरे भीतर में। ठीक सै माँ। के ठीक सै? सारे काम कर दूंगा मैं। ना क्यां ती हाँ भरै है, सारे काम कर दूंगा, कोई जवाब ना पावै तो सारे काम कर दूंगा। हरामजादा, छाती फूक के धर राखी है। अरे पहला आराम आराम तै कर ले ना सारे काम की, सबकी मान ले। आज यो दिन ना देखणा पड़ता हरामजादे कुत्ते तन्ने। जेठ जी, लो ये सब्जी काट दियो। राखी, किसी बात करण लाग रही भाई, तन्ने बेरा नहीं सैनी गेर का डांगरां नै, ये काम तो तू भी कर सकै है। फिर और काम भतेरे मन्ने, और रोटी बनाऊंगी। आए, तू पहला भी करया करती है सारे काम, ईब के बिजली पड़गी? देख ताऊ, फालतू जुबान लड़ाण की जरूरत ना है मेरे तै, सब्जी काट के छोंक दियो। सही है भाई, और किमे कोनी आंदा थामने। के बात होगी, क्यां का मुंडा मुंह कर रहा है? समझा ले तेरी लुगाई नै, नू कहण लाग रही है सब्जी काट के छोंक दिए। ठीक है फिर, घर आने का तो भाई घर का काम तो करणा पड़ेगा। अर के बासी आएगी, रोज तो करे यार। कोई बात कोनी भाई, बोलेगा तो तू इसकी ओड़ी। बोलेगा इसकी ओड़ी, बोलना पड़ेगा भाई, कितने दिन से हूँ और मैं, काम तो तन्ने करना पड़ेगा। ठीक है, तेरा हक का काम है यू। अरे खाली बैठा बैठा करे भी के है? तो ये बोतल के दिन थोड़ी अपने घरां, अगर गड्यार बाहर काट लिए, कर दो काम। इब तो तू भी आ गया। तो मैं थोड़ी काटूंगा, सात दिन तो मैं उड़े इस्ती कराऊं ऑफिस में अपनी, सांझ नै आंदे थारी फ्लोर पर। रात तो भी ठाली पड़े रहो, कौन सा बाहर नौकरी करण जाओ हो? ये भी ठाली पड़े रहो हो। तो और के करे है, बता दे, के काम करे है तू? घर का काम कोनी करता। के कर दिया भाई? छान मुंधी मार दी तन्ने। अरे, सही है भाई। देख, देख, तू इसतै सूधा आदमी कौन को ढूंढ मैं। ले पकड़, 2 घंटे छेरिया की छोल पकाई न ले। भाई, मैं ना काटता। मैं ना काटता। मैं हो रहा परेशान कती। तो परेशान तो हम भी हो लिए थे, हमने तो ना की थी पहले कदे। इब तन्ने बड़ी परेशानी दिखण लागी। इब इसा अलग न्यारा के हो गया भाई? भाई, उरे चले जाओ थम बस। ये सब्जी काट ले। ये नू ना माने, बाबू ने बुला लो। तो बाबू ने इधर रखी है, अक्का भी वो करेगा सारा, ना मानता वो मारू रुक्का। बस, आगे पीछे वे बात आवै सै। ये बात क्यूकर चल ले? इब कौन परेशान होंदा तू? अपना काम कर ले तू, जा। सब्जी छोंक और दियो। छोकेगा, और कौन छोकेगा? और तेरा हाथ की सब्जी भी स्वाद बना आजकल तो। अरे, इसा भी भाई होया करे के? अरे, जो भाई ने परेशान करे। अच्छा, तो इब घर का काम बता दिया, तो हम तन्ने परेशान करां। सब जिंदगी तन्ने हमारे छाती में छड़े काट दिए, जब तन्ने कही हमने कि तू हमने परेशान करे। ये के चाहो तू? मैं नुए चाहूँ या सब्जी काट। और आज तो नुए कोनी काटता, ले। ना काटदा, बाज बाज का काटा तू। ओ बाबू, बाबू, ये राहुल काबरा कर दा। यही बात आवै के? यही आवै है। और करना पड़ेगा यू, सब्जी छोंक दिए, बढ़िया ही। मिर्च ना गिरी, घणी बताऊं तन्ने। जी तो इसा करा, इसमें जहर मिला दियो। कित चाल्या, तैयार हो गया? भ्याणी जाऊँ बाबू। भ्याणी तेरी माँ का ब्याह है, के करेगा? और अभी तो बात हुई थी, और कंपनी में बात करी उसने मेरी। ये बहाने और किसे आगे लगाइए, खेत में चल जा और उनाली छांट लिए, समझ गया? मेरे पे कोन जाया जा बाबू, अरे मैं झूठ ना बोलता, साची बोलने लाग रहा हूँ। क्यों, किसे के दाग में जाना है, हैं? साची बोलण लाग रह्या सै। अरे साच बोला, ये दिन कोन देखूंगा जो आज देखण लाग रह्या सूं। थारी गलती कोनी बाबू, या गलती तो मेरे पे हो रही है, जो थामने मेरे पे विश्वास कोनी आज। हाँ, तो विश्वास किसने खोया? तन्ने खोया सै ने? अरे तेरा आगे बालकां की ढाल रो लिया मैं, सुधर जा, सुधर जा, फिर ना। तेरे तो वा काली माता बैठी थी ना सिर पे, इतना तेरे भीतर ना डाली, इतना तेरे चैन ना पड़े था। आज क्यों भूंडा मुंह कर रहा है? तो बाबू, इब कितने दिन हो गए, इब के मैं पीऊँ हूँ? पी तो घणी ए ले, आवे कित तै, कमांदे हाणी जोर पड़े सै। और चुपचाप चल्या जा खेत में, और मेरी सुन ले कान खोल के, कित्ते नहीं जाना तने, के तो घर और के खेत। बीच में जे किते रुक भी गया तो मेरे तै बुरा मन्या जाण दिए। इब तो घर ने राख राख्या है ना, साला ने गेट तै बाहर मारूंगा बगा के, कित्ते मरिए मेरी ओड़ तै जाके। इब झूठ ना बोलता बाबू, मैं सही कहने लाग रहा हूँ और जाना है। हाँ, यो और नया चोचला टोह लिया किमे। बहाने तो तेरे धोरै आगत आगत तैयार पावैं सैं किमे न किमे। हेलो रवि, एक बार मेरे बाबू तै बात करिए तो, अर बता दे मैं कड़ै आण लाग रहा हूँ। कौन सै? रवि है, बडालिया। हेलो, हाँ भाई। अच्छा, मद महाई भी पीण खातर कीड़े उठ रहे होंगे, कई दिन हो गए ना, तो किते यार दोस्तां धोरै जांदा होगा जी, बहाने मारे सै। हाँ, ठीक सै, तो भेजूँ हूँ, तेरे भरोसे भेजूँ हूँ, देख लिए। ठीक सै, डट जा अर बलसी आ जाइए। ठीक सै बाबू। सुरेश बाट देखै ठिकाने पर, तावले जावां। अरे राहुल, अरे क्या हाल है डब्बे? ठीक सै। के बात है, इतना उदास सै? और डेढ़ महीना हो गया, शकल भी ना दिखाई है, ना कदे अपने ठिकाना पांदा। कोई पैग वैग मार लिया करे। भाई, तेरे आगे हाथ जोड़ूँ हूँ, ये तो तन्ने ये बात कह दी है, और आगे तो कहिए ना। एक महीना हो गया, मैं ना पींदा इब। क्यों, के बात होगी? और तेरे तो मैं रुपये भी ना लागण दिया करदा, मैं ही दिया करदा दारू के रुपये भी। अरे के बात होगी, इतने रुपये देऊं के? ओ भाई, मैं रुपये ना मांगदा, फिर अपनी दोस्ती तो ना तोड़े, कम से कम फोन फान ही कर लिया कर, मैं बताऊं तो ठांदा नहीं है तू। वो कहा करे ना, गलत आदमी के गैली बैठे, दुनिया गलत कहने लाग जा है। अच्छा, आज यो तेरा यार तेरी नजर में गलत हो गया? तन्ने इस बात का बेरा है, तेरी भाभी ने जाए पूरा एक महीना हो गया, और अगली नू कह है, तलाक लेऊंगी मैं। तलाक लेगी? इसी के बात होगी? इसी के बात होगी? या जो दारू पिया करता ना, इसने नाश करवाया मेरा। भाई, दारू नाश करवाया है? राहुल, एक बात कहूँ, जो बुरा नहीं मानना तो, यो नाश दारू ने कोनी करा, यो नाश मन्ने करवाया है। अरे भाई, होगी गलती, कर दे यार माफ। देख, उस दिन तेरे बाबू ने मारे थे ना मेरे, उस बात का बदला लेने खातर मैं तेरा सुसरा भड़का दिया था। थारे घर की घणी बात जोड़ जाड़ के कह दी थी मन्ने, भाई ये तो निकम्मे हैं, थारी छोरी ने मार करेंगे, दहेज मांगे हैं, इसने गाल देवे हैं, आडी टेढ़ी बोले हैं, इसकी कमाई पे पड़े हैं। लेकिन मन्ने न्यू ना बेरा था कि इस चक्कर में मेरे दोस्त का घर उजड़ जाएगा। कोई बात कोनी भाई, तन्ने के गलत ठहराऊं था मैं, गलती तो मेरे पे भी हो रही है कि तन्ने मेरे ते कह दी, पी तो मन्ने भी है, तन्ने के ठाडा में दाह होच दी मेरा घेटुआ में। ना भाई, दोस्त हो ना, सब तै बड़ी दौलत हो है। वो माणस ने सुधार भी सकै है और बिगाड़ भी सकै है। मैं तो बिगाड़ गया, गलती मेरे पे हुई है। इब कोई फायदा कोनी भाई, वाही बात सै, घर तो मेरा खत्म हो ही लिया। घर खत्म हो गया? फिर तू आया कित तै इब? भ्याणी तै आया हूँ, नौकरी की बात करके आया हूँ कि नौकरी करूँगा मैं। हाँ, तन्ने इस बात का बेरा है, एक महीना में घर का झाड़ू पोछा, भैंसा गोबर, के बताऊं तेरे ते, सारे काम मन्ने करे हैं। तो भाई एक काम कर ना, फिर तू बेशक से तू नौकरी कर लिए, फिर तू भाभी ने लिया जाके। अरे तन्ने नू लागे है, तेरी भाभी उल्टी आ जाएगी। अरे। अरे वो भी इस बेवड़े गैल। देख, इब तू पींदा नहीं है, और ऊपर तै तू बेशक नौकरी कर लिए, लेकिन थारे घर के है ना, भाभी नहीं आवेगी, इतने तेरी यह बिरा माटी करेंगे। उनकी नजरां में तेरी कदर 1% भी ना रह रही है। क्यों? तन्ने काम ऐसा कर दिया था। लेकिन देख, जब भाभी आ जावेगी ना, तो उसके स्यामी तेरे ते कुछ कोनी कहेंगे ये। और ऊपर तै घर के सारे काम भाभी कर लेगी। सच्चा दिल तै तू उसतै माफी मांग ले एक बार। मैं सही कह रहा है, तेरा दोस्त हूँ। आज तक तेरे ते गलत सलाह देंदा आया हूँ ना, तन्ने सारी मानी है। आज एक बढ़िया सलाह देने लग रहा हूँ, या मान ले। और देख, जब भाभी आ गई ना, तो पक्का वादा करूँ मैं भी, इब पाछै मैं भी दारू नहीं पीऊँगा, किते गलत रास्ते नहीं जाऊँगा। सारे जो कुकर्म करे हैं ना, सारे छोड़ दूंगा और मैं भी सुधर जाऊंगा। क्यों, मेरे तो माँ बाप सैं कोनी, ना कोई भाई है, ना कोई भाभी। तन्ने रिश्ता के कदर मैं जाणू अच्छी ढाल तै। और इसे गम में पिया करदा। कोशिश करूंगा मैं। कोशिश ना भाई, तन्ने जाणा है, माफी मांगणी है। जो तन्ने गलती करी है ना, बेशक चाहे तेरे थप्पड़ मार दे भाभी दो, तू खा लिए, चाहे उसकी 1% भी गलती हो या ना हो, लेकिन तन्ने माफी मांगणी है, ठीक है ना? यार, कितनी बड़ी गलती कर दी थी। अपना बदला लेने के चक्कर में दोस्त का घर उजाड़ दिया था। इब सुरेश और की पार्टी में ना जाऊं, मैं मेरा घर ही संभालूंगा। बेटी, या मोटर चला ले रे, और मोटर चला के न पौधां में पाणी दे दे। बाबू, रेत आओ सा इसमें, मखा एक बार हथेली घुमा द्यूं, दिखा थोड़ा नरमा जा तो। यो कोन नरमावे बेटी, कई दिन होगे, नया नलका लाग रहा है ना, तो नया नलका मा है। राम राम, कुकर राह पा गया था ना इस घर का ये भी। मेरे कानी के देखो हो, के करण आए हो? मेरे पे गलती होगी। गलती होगी? तू एक काम कर, अपना घरां चाल। कौन सा घरां जाऊं? तेरा तेरी माँ का घर है वो तो। उड़े मेरी जात पूछे कोन है, किसने फर्क पड़े उड़े मैं दुखी हूँ सुखी हूँ, हैं? मैं तो अपने बाबू का सौ आने की हूँ। गलती कोनी, गलत कर रहा तू। अरे, मन्ने लागी लुग्गी छोरी दे रखी, और के चाहिए रे तन्ने इसते फालतू? अरे, फूल बरगी छोरी। बाबू, मेरे सारी बात समझ में आण लाग रही है। मन्ने कदे भी शालू की कदर कोनी करी। फिर ईब कौन सी कर लेगा तू? तेरे तो वोए चोचले, दारू पीणी, जुआ खेलणा। अरे नू बता, इब भी पी के आ रहा है, ठीक ठाक आ गया? बाबू, जब तक शालू उरै आई है ना, मैंने दारू को हाथ भी ना लगाया है। रपिये कोनी होंगे पीण ने, और कौन देवे? इसका भाई तो इन्हें बड़न भी कोन देवे। अर माँ धोरे इसकी धोरां कित्ते थे। ठीक है बेटी। तू क्यों कोनी समझण लाग रही? के समझूं? तन्ने मैं समझी थी कदे? हैं? तेरे खातर तो रुपये कमाण आली मशीन थी सिर्फ मैं। तो होगी मेरे पर गलती, कहण तो लाग रहा हूँ मैं। आगे तो या भूल कोनी होवे। शर्म आया करती मन्ने, लोग के कहवे हैं? अक बेबे, तू कमाई जा, वो घरा पड़्या रहवे है। अरे, आड़े बैठी, मन्ने शर्म आवे। ते छोरी ने घरा बैठा रहा है, तनख्वाह का लालच में बैठा रहा है। मन्ने भी लोग कितने कहणिये हैं। जब तै तू उरै आई है ना, सारा तो घर का काम मैं करूँ हूँ। ना तो मैं तो रोटी देंदे, ना मेरे कपड़े धोंदे। ठीक है। सारा काम खुद करना पड़ रहा है शालू। कोई ना। और मैं तेरा आगे हाथ जोड़ू हूँ, चल तू बस। और एक बात और, नौकरी मैं करूँगा, मन्ने कर ली बात। एक बात बता बेटा, जब तड़के फिर जान दिए वही काम करण लाग गया तो? ना बाबू। हाँ, फिर या सोच लिए, जब मन्ने या सगात मिल गई है ना, मैं फिर ओड़ जमा ए नहीं छोड़ूंगा मेरी छोरी ने, मैं मेरी गात लाग के करा ल्याऊंगा। ठीक सै बाबू, थम एक मौका और दे के देखो। हाँ बेटी, के सलाह है? ठीक सै बाबू, जुकर थमने ठीक लागे। ठीक है बेटी, चा चू बना दे तू। अरे बैठ जा बेटा, भीतर बैठ। चलो, ये भी समझ में आ गई, वा भी बतेरी है। छोरी का घर बसेगा, बसाया रह जाएगा।